ए मतवा पा लागी का चल बा रहो रे ठीक बानी। हाँ हमहू ठीक है बानी। अरे नाई मतवा सब बढ़िया बा। और बताई रो भभूतिया के तक खत्म हो गई धैले धैले। हाँ मानो आ ये मतवा कैसन बतियावत है। नहीं सब याद बा। नहीं नहीं ऐसा कोनो बात ही नहीं बा। हपत तो यारे गए पंजाब घूमे। अरे मैंने रोक टोक कहे लगाए गोल मेरे बेटी वक्त लगे घूमे। हाँ बॉन्डिंग अच्छी है दोनों को ना। और बताई हाँ काले गोरे भैया कहल चल रही ठीक बा। चलिए ठीक है अपना ध्यान रखब रहूँ मौसम खराब चलत बा जनी अरे आपन तो बुढ़ापा आ गल समय आ गल बा मुँह के। और नहीं तो अब लाइके